सारे भी कॉलर सां हितां हथ पकड़े ऐं गेलियो ॿाहिरि। नंढड़ी न ॼाया नंढड़ो ॼाया, नंढड़ी छो ॼाई आहे, मां अस्पताल में हुअमि न, पोइ उते बि चवनि पिया असां नंढड़ी खे खणणु आया, चवनि पिया हिनखे असां मारे ऐं केस कंदासीं तव्हां ते। मूंखे बसि इंसाफ़ खपे, मुंहिंजी धीअ जो मूंखे हक़ु खपे ऐं तव्हां बसि उन्हनि खे चयो की असांखे तंग न करनि। हैदराबाद के इलाइक़े अलीआबाद में पुट की ख्वाहिश रखंदड़ एक घराणे न्याणी की पैदाइश ते पंहिंजी नौजवान नुंहुं खे 8 ॾींहंनि जी मासूम धी समेत घरां कढी छॾियो आहे, जंहिंखां पोइ मुतासिर नारी 3 महीननि खां मासूम न्याणी समेत इंसाफ़ लाइ दर दर बाझाईंदी रहे थी। साहुरनि जे ज़ुल्म जो शिकार नारी राहीला जिसकाणी पाण मथां थियल कलूर बाबति ॿुधाईंदे चयो त संदसि मुड़ुसु वकार जिसकाणी समेत साहुरे ऐं ससु खे पुट जी ख्वाहिश हुई, पर हमल दौरान 9 महीने जीअं ई हुननि संदसि अल्ट्रासाउंड करायो त खेनि ख़बर पई त हू पुट बदिरां न्याणी खे जनमु ॾींदी त उन ॾींहं खां सॼो घर संदसि जानी दुश्मन बणिजी वियो। भेणनि बि मूंखे मारियो, हिन जी मम्मी मूंखे मारियो, मुंहिंजे साहुरे बि कॉलर सां हितां हथ पकड़े ऐं गेलियो ॿाहिरि। नंढड़ी न ॼाया नंढड़ो ॼाया, नंढड़ी छो ॼाई आहे, मां अस्पताल में हुअमि न, पोइ उते बि चवनि पिया असां नंढड़ी खे खणणु आया, चवनि पिया हिनखे असां मारे ऐं केस कंदासीं तव्हां ते। पोइ वरी उन डॉक्टर चयोसि मां न ॾींदुमि नंढड़ी, असांखे अलाउ कोन्हे। असां घरु आयासीं न, पोइ बि आया असांजे दर ते न जी, मुंहिंजी ससु तमाशो करे चयो नंढड़ी ॾियो असांखे, दर भञनि पिया, राति भितूं टपे आया। पोइ असां न उन्हनि खे हटड़ी थाणे ते मां कंप्लेन कई आहे, चवनि था न आहे असांजो केस कोन्हे, होॾे वञो कोर्ट ते वञो, हो कुझु चवनि त पोइ असां कंदासीं, अने असांजो केस कोन्हे। मूंखे बसि इंसाफ़ खपे, मुंहिंजी धीअ जो मूंखे हक़ु खपे ऐं तव्हां बसि उन्हनि खे चयो की असांखे तंग न करनि। मुंहिंजो पीउ खे मारिनि था, मुंहिंजे भाउ खे मारिनि था, हिकिड़ो कमाइण वारो उनखे मारिनि था। राहीला जिसकाणी जो वालिद बि पोरियत आहे, खेसि राहीला समेत 12 ॿारनि जो औलाद आहे। मोहम्मद अली जिसकाणी ॿुधाए थो त पंहिंजी न्याणी सॻे भाइटे खे ॾिनी, पर भाइटे तोड़े भाउ खेसि इहो मान ऐं मर्तबो ॾिनो आहे जो हू संदन धमकियुनि जे ख़ौफ़ खां पंहिंजो ज़ाती घर छॾे ॿारनि समेत जान बचाइण लाइ किराए जे घरनि में रहण ते मजबूर आहे। टाइम न्यूज़ सां ॻाल्हाईंदे पोरियत इहो बि ॿुधायो त मामले बाबति हुन हटड़ी थाणे ते रिपोर्ट दाख़िल कराई, पर पुलिस तदारुक करण बदिरां खेसि इहो चई मोटाए छॾियो त इहो मामिलो अव्हांजे घर जो आहे ऐं घरेलू मामला थाणनि बदिरां अदालतनि में हल थियनि था, उन लाइ अव्हां वञी अदालत सां रुजू करियो। साईं नंढड़ी खे हिन जे करे कढियो त हिननि मेडिकल करायो, एक्सरो करायो, नंढड़ी पैदा थींदी, हिननि पोइ हथ पोइते हटाया त माना हे नंढड़ी पैदा थींदी, नंढड़ी छा कंदासीं असांखे त पोइ ॼमे हा पुट। हाणे माना नंढड़ी जे पोयों आहिनि त नंढड़ी खसे, हिननि खे मारे ऐं केस कयूं त असांजी जान छुटे। त हाणे फाथल आहे हिन छोकिरी जो हक़ु आहे, बेगुनाह हिनखे छॾियो अथनि। हाणे मूंखे दड़का था मिलनि, हिन छोकिरी खे मारे असां हिन केस कंदासीं। असांखे पोयों लॻा था त मां हिन जे घर किरायो पंहिंजो घर छॾे अची हिते किराए ते रहियो आहियां। पुलिस वारनि बि कुझु न कयो, पुलिस वारनि SP वटि वियुसि, हर जॻह ते वियुसि आहियां, दरख़्वास्त मूं वटि पियूं आहिनि, कंहिं बि कुझु न कयो। बाबा जो घरेलू मसइलो आहे, असां छा कयूं, घरेलू मसइलो उहो आहे, पर हक़ु त कंहिंजो न वञे न, नाहक त कंहिं सां न थिए न, ज़ुल्म त न थिए न। असां इहो चाहियूं था असांजो हक़ु थिए, बकरी ढगी न आहे जो कोई हीअ माण्हू का इस्तेमालु करे फिटी करे छॾियो, ईअं कंहिंसां ज़ुल्म कंहिंजी न्याणी पैदा थिए जो हुनखे बसि फिटी करे छॾियो। हा ख़्वाहिशमंद पुट में असांखे पुट खपे। हाणे अलाह साईं खां पोइ कनि हा, अलाह साईं सां मुक़ाबला था कनि, पोइ छा कयूं उन्हनि माण्हुनि खे। जेतोणीकि न्याणियूं ख़ुदा जी रहमत हूंदियूं आहिनि, पर जेके माण्हू न्याणियुनि जी पैदाइश खे ऐब सम्झी पाण मथां बार सम्झनि था, तिन खे घुरिजे त हू इहो अमल करण खां पहिरीं हिकु दफ़ो ज़रूरु उन्हनि माण्हुनि जे घरनि वटि वञनि जिन जे घरनि जा अंगण न्याणियुनि बिना उदास ऐं वीरान बणियल आहिनि। इन मरहले ते औरतुनि जे हक़नि लाइ आवाज़ उथारींदड़ उन्हनि इदारनि खे घुरिजे त हू धीउ ॼणे साहुरनि लाइ वॾो ॾोहो कंदड़ राहीला जिसकाणी वारे मामले ते पंहिंजो किरदारु अदा कनि, जीअं जहान में झाती पाईंदे मासूम उम्मे फरवा तोड़े संदसि अमड़ खे इंसाफ़ मिली सघे। कैमरामैन जमील पठान सां गॾु इम्तियाज़ खोसो, टाइम न्यूज़, हैदराबाद।